बोल कुछ? हाँ? बोल कुछ? बस ये पूरा इसके बारे में। नमस्कार जी, जय डुग्गर, जय डोगरी। ते तुस इत्थै दे रौह्ने आह्ले ओ? हां जी। एह् मतलब केह् ऐ कि एह् रोज चढ़ांदे तुस जल जां कोई दिन बार दिक्खियै? नेईं, रोज। बिना नागे? हां। बद्दल बरखा जां धुप्प होए, जो मर्जी होए। तूफान होए, बद्दल होए, जो बी होए, असें रोज आने इत्थै। ते बाबे दी जगह ऐ। क्या बात। बहुत अच्छी जगह, मन्नी दी जगह ऐ। इक बारी एह् दर्शन बी होए दे ऐ इत्थै। इत्थै रोड दा कम्म लग्गेआ जदूं, सब तों पैह्लें रोड दा कम्म लग्गेआ, एह् पुट्टन आए, इत्थूं जगह एह् पुट्टन आए। ते बावे ने इ'नें, इंदियां मशीनां खराब होई गेइयां, सब किश बंद होई जंदा। ते बावे ने इ'नें दर्शन दित्ते। एह् शैड उ'नें बनाए दा ऐ। अच्छा, एह् जेह्ड़े कम्म लग्गे दा जिंदा? एह् रोड आह्ला कम्म लग्गे दा, फिर इ'नें शैड बनाया, एह् जगह पूरी कवर कीती इ'नें। अदूं आह्ली जगह हून थोह्ड़ी इ'नें बी पता लग्गी गेआ, वाकई बाबा जी इत्थै रौंह्दे ऐ। कि देवी देवतें दा बास जम्मू कश्मीर च ऐ। ऐ, ऐ। क्या बात ऐ। ते एह् तुस अपने बच्चें गी बी दसदे ओ भई इ'यां परंपरा अग्गें करनी ऐ? हां जी, अपने बच्चे बी सनाने आं, सवेरे उट्ठना, मां प्यो दे पैरें हत्थ लाना, फिर मंदर जाना, सूरज भगवान गी पानी चढ़ाओ, ते इद्धर बी पानी जल देओ, दुद्ध दा लस्सी बनाइयै देओ। Thank U sir, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। एह् जो बी अच्छी तो अच्छी चीज जेह्ड़ी ऐ, ओह् अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै लोकें गी दसदे आं कि एह् साढ़ी परंपरा ऐ, डुग्गर समाज दी परंपरा ऐ, जेह्ड़ी कि अस लोकें कन्नै शेयर करा दे कि लोक साढ़े अपने धर्म कन्नै थोह्ड़े विमुख होई गेदे न, थोह्ड़े अग्गें पिच्छें होई गेदे न। इस करियै गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस हर ओह् तस्वीर लोकें गी शेयर करने आं जेह्ड़े सनातन कन्नै बी जुड़ी दी ऐ, जेह्ड़ी डुग्गर समाज कन्नै जुड़ी दी ऐ। ते बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै, होर तुसें गी तस्वीरां अस दस्सने आं। में इ'यो लोकें गी कहना चांह्दा ऐ, सवेरे उट्ठियै न्हाइयै न्हुइयै अपने मां प्यो दे पैरें हत्थ लाओ। मां प्यो दे पैरें हत्थ लाने दे बाद अपने देवतें दे दर्शन करो, नाग देवतें दे दर्शन करो, भोलेनाथ दे दर्शन करियै फिर अग्गें कम्म शुरू करो। जेह्ड़ा बी कम्म शुरू करना, ओह्दे बाद ही करो। पैह्लें, सब तों पैह्लें एह्, फिर अग्गें। जय भोले। ठीक ऐ जी, जय भोले जी। अज्ज बड्डा ध्याड़ा ऐ, शनिवार ऐ, ते इस करियै असें सोचेआ की निं शनि देवते हुंदे दर्शन अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै लोकें गी दर्शन कराचै। जेह्ड़े लोक मंदरें च नेईं आई सकदे जां दर्शन नेईं करी सकदे, अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै उ'नेंगी दर्शन करा दे आं। एह् शनि देवते दी दर्शन करी सकदे ओ तुस, उं'दे कन्नै मां काली दे बी दर्शन करी सकदे ओ। ते रौनकां लग्गी दियां न ते मंदरें च सावन दा म्हीना जि'यां शुरुआत होई दी ऐ ते लोक अपनी अपनी यथाशक्ति दे अनुसार जल बी चढ़ांदे न, देवतें गी बी मनांदे न ते पूजा पाठ करियै अपना दिनचरण दी शुरुआत करदे न। लो जी, मां शेरांवाली दे बी दर्शन करी सकदे ओ तुस। कन्नै अस तुसेंगी भोलेनाथ हुंदे दर्शन बी करा दे आं। एह् तुस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गै दिक्खी सकदे ओ तस्वीरां। जय भोलेनाथ, जय शनिदेव जी। तुसें मेरे कन्नै, जि'यां में तुं'दे कन्नै तस्वीरां शेयर कीतियां न कि अज्ज दा जेह्ड़ा ध्याड़ा ऐ, बड्डा ध्याड़ा जिसी संक्रांत बी आखी सकदे ओ, ते शनि देवते दे अज्ज दिन ऐ, ते इस करके में तुसेंगी शनि देवते हुंदे बी दर्शन कराए, मां काली दे बी दर्शन कराए, और देवतें दे बी दर्शन कराए, मां शेरांवाली दे बी दर्शन कराए, की जे अज्ज दा बड्डा ध्याड़ा में सोचेआ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुसेंगी एह् तस्वीरां शेयर करा दे आं। ते बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै, जेकर कोई होर तस्वीर जां होर कोई नई खबर मिलदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत।